राज घर बेची पुनर्वास सुना लागेला सुना लागेला सुना लागेला तोहर कलैया आओ बान दिन रखिया ये भैया सुना लागेला तोहर कलैया आओ बान दिन रखिया ये भैया इहे राखी के कर्जा चुकई हा जाके बॉर्डर पक के लड़ैया सुना लागेला सुना लागेला सुना लागेला तोहर कलैया आओ बान दिन रखिया ये भैया सुना लागेला तोहर कलैया आओ बान दिन रखिया ये भैया कहाँ घर है बोचनी पुनर्वास बोचनी पुनर्वास हम तोहरे ला बरत कइले बानी देखो थाली में आरती सजैले बानी अभिले कुछ नहीं खइले बानी भैया अभिले कुछ नहीं खइले बानी अभिले कुछ नहीं खइले बानी हम तोहरे ला बरत कइले बानी देखो थाली में आरती सजैले बानी अभिले कुछ नहीं खइले बानी भैया अभिले कुछ नहीं खइले बानी हम तोहरे लाइल बानी आर्मी भैया हो छे ना मिठैया सुना लागेला सुना लागेला सुना लागेला तोहर कलैया आओ बान दिन रखिया ये भैया सुना लागेला तोहर कलैया आओ बान दिन रखिया ये भैया आओ बान दिन रखिया ये भैया आओ बान दिन रखिया ये भैया जी संतोष राज मोबाइल नंबर 8955919129। तिरंगा में बसेला हमरो प्राण रखी ह नरेंद्र तू देशवा के शान झुके न दिहली ह दुश्मन के जान झुके न दिहली ह दुश्मन के जान तिरंगा में बसेला हमरो प्राण रखियो नरेंद्र तू देशवा के शान झुके न दिहली ह दुश्मन के जान झुके न दिहली ह दुश्मन के जान प्रेम में मुन्ना से बाटे और जिया सेवा करी ह तू बन के सिपहिया सुना लागेला सुना लागेला सुना लागेला तोहर कलैया आओ बान दिन रखिया ये भैया